प्रिय दोस्त, हम निर्मला यादव आप लोगन के हाथ जोड़ के प्रणाम करत बानी और आप लोगन के एक प्यारा सा तिलक गीत लेके आयल बानी। अगर हमार गीत पसंद आई तो आप लोग सपोर्ट हमके कैले और अपन प्यार दुलार ए भोजपुरिया बहन के भी देवल जाई। आप लोगन का फुल सपोर्ट मिलल रही तो हमरो चैनल ग्रो करी और हम कुछ कर लेब। आप लोगन से प्रार्थना बा और आप लोगन के प्यारा सा गीत सुनाते हैं, सुनी। कि छोटा आंगनवा जनी जनिहाई अगुआ हो, कि छोटा आंगनवा जनी जनिहाई अगुआ, अंगना जड़ल हीरा मोती जी, कि अंगना जड़ल हीरा मोती जी, एहिरे अंगनवा के मालिक कवन पापा, एहिरे आंगनवा के मालिक कवन पापा, नोट गिनाए 100 लाख जी, कि नोट गिनेला 100 लाख जी, छोट आंगनवा जनी जनिहाए समधि हो, अंगना जड़ल हीरा मोती जी, कि अंगना जड़ल हीरा मोती जी। बिरहिन बोलिया बोले कोयलिया, बिरहिन बोलिया बोले कोयलिया, सरवाजी अंगनवा आ गईले हो, सरवाजी अंगनवा आ गईले हो, थाल ले अइले थाल ले अइले थाल ले अइले थाल ले अइले, कई गईले हो अंगूठी क कररवा, कई गईले हो अंगूठी क कररवा, कई गईले हो। बिरहिन बोलिया बोले कोयलिया, बिरहिन बोलिया बोले कोयलिया, सरवाजी अंगनवा आ गईले हो, सरवाजी अंगनवा आ गईले हो। घड़िया ले अइले सिकड़ी ले अइले, घड़िया ले अइले सिकड़ी ले अइले, कई गईले हो गड़िया क कररवा, कई गईले हो गड़िया क कररवा, कई गईले हो। बिरहिन बोलिया बोले कोयलिया, बिरहिन बोलिया बोले कोयलिया, सरवाजी अंगनवा आ गईले हो, सरवाजी अंगनवा आ गईले हो।